शिव जी जहाँ दियो नाम ततसार, दुरते बंधन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिरते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार, जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पतराया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीण हूँ मुझ सझे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। राम नाम तारक मंत्र सुमरे शंकर शेष, राम चरण साचा गुरु देवे ओ उपदेश। सभी संत राम जी रा नाम री महिमा करी है। राम जी रा नाम ऊं अनेक संतां रो उद्धार रियो है, चाहे सुरगुण री भक्ति करने वाला रो, चाहे निर्गुण री भक्ति करने वाला रो। राम नाम एक तारक मंत्र है, जिने वशीकरण मंत्र भी केवे। जो इने भी धारण कर लेवे राम जी रा नाम ने, वो प्राणी उणरे बस रे मायने रही जावे। जिने बुरकी भी केवे कि भाई बुरकी नाख ने बस में कर लिया, तो इणी तरह बुरकी भी इने केवे, वशीकरण भी इने केवे, और वो तारक मंत्र है। तो कई समझावे महाराज, सुखराम जी महाराज सतजुग ऊं लगाए ने आज तक जो संत महापुरुष रिया, वेणे दिमाग में जो भी आई कि भाई जिन महापुरुषां री महिमा करनी चाहिए, तो वेणी महिमा करी, वेणी भक्तमाल बनाई। और फिर बाद रे मायने सुखशान जी महाराज भी बनाई। तो सुखराम जी महाराज कई समझावे है, सुखराम दास की वीणती, सुणो राम गुरुदेव, मैं शरणागत आवियो, दो अणभे तत भेद। तो सुणो राम गुरुदेव। महाराज के मैं विनती कर रिया हूँ, हे राम जी महाराज, हे सतगुरु जी महाराज, मारी विनती ने आप सुणो। मैं आपरी शरण रे मायने हूँ और मने तत रो भेद दो। जो ब्रह्म रो भेद है, जिणूं जन्म मरण मिट जावे है, माया सूं अलग है, उण तत रो भेद है, मने आप देवो। जुन जन सुखदेव की वीणती, सुणजो हर गुरु राय। मारी विनती, हे गुरुदेव जी महाराज, हे राम जी महाराज, मारी विनती ने आप स्वीकार करजो। भगत माल को भेद जूं दीजो सरब बताय। और जो भी भक्तमाल रो भेद है, वो सब मने बताईजो आप। मारा हिरदा रा मायने बैठ और वेणी संतां री, वेणी महिमा, वेणी भक्तां री मने भक्तमाल बताईजो। तो कई समझावे महाराज, चार जुगां में संत हुआ, सतजुग, त्रेता, द्वापुर और कलजुग। वैसे तो ओ 28वों कलजुग चल रियो है। महाप्रलय रा बाद रे मायने 28 सतजुग आई ने चलिया गया और 28वों कलजुग चल रियो है। तो सतजुग हूँ लगाए ने आज तक जो भी संत रिया है, वेणी मारा कनो आप महिमा कराईजो। कि चार जुगां में संत हुआ, सो सब कहिए आण, हिरदे हर गुरु बैठ कर। मारा हिरदा रा मायने विराजमान रे। हे राम जी महाराज, हे सतगुरु जी महाराज, मारा हिरदा रा मायने विराजमान रे। बोलो निर्मल बाण, और ऐसा वचन बोलो, निर्मल बाण बोलो, जिणाऊं कोई ने तकलीफ नी रेवे, वैसा बाण मारा कनो बोलाईजो आप। कड़वा बाण मत बोलाईजो। तो कई समझावे महाराज, हिरदे हर गुरु बेस कर, बोलो निर्मल बाण, मैं बुधहीणा बापड़ा। देखो, इतना महान पुरुष केवली भगवंत, जो जीवां रो उद्धार करने वास्ते ओहदो लेने आया, वे भी कांई कह रिया है कि मैं बुद्धि रो हीण हूँ, मैं बापड़ो हूँ। जिण तरह पशु पंखी और जो जिण तरह जड़ जीव रेवे है, इण तरह मैं जड़ जीव हूँ। मैं बुधहीणा बापड़ा, पशु पंखी जड़ जीव, भगत माल बिन थाय है। अरे भक्तमाल रो कोई थाग है कांई? तो बिना थाग है भक्तमाल तो। किस विध बरणूं सीव। वे मैंने सबां रो भक्तां रो जस है, मैं कीकर गा सकूं, वेणो वर्णन कीकर कर सकूं? अनंत जुगां आगे हुआ, संतां वारन पार। आगे भी अनंत जुग आगे हुआ, संतां वारन पार। जिणो कोई वार है न कोई पार है, इतना संत रह गया। कि मेरी क्या जड़ जीव की, सब जन बरणूं लार। अरे मैं तो जड़ जीव हूँ, मैं बुद्धि रो हीण हूँ, मैं वेणो वर्णन कीकर कर सकूँ? ई वास्ते आप मारा हृदय रा मायने विराजमान रे और मने वेणो वर्णन कराईजो। के संतां के परताप सूं गुरु शरणागत जाय। भगत माल सुखराम के मैं जुग बरणूं आय। सायब किरपा कीजियो। हे राम जी महाराज, मारे माथे आप कृपा करजो। गुरु गोविंद हर आण। हे राम जी महाराज, हे गुरुदेव जी महाराज, मारे माथे आप कृपा करजो। जिण विध जैसा संत हुआ, ज्यूं तूं कहो बखाण। जैसा जैसा संत रिया, जिण जिण तरीका रा संत रिया है, वेणो बखाण मारा कनूं करीजो। सुणजो मैं निर्दोष हूँ, घाट बाध जस होय। अगर संत मोटा रिया और आप वेणो जस मारा कनूं कम करायो तो मने दोष मत दीजो, क्योंकि मारा हृदय रा मायने तो आप विराजमान हो। तो सुणजो मैं निर्दोष हूँ, घाट बाध जस होय। तुम हर बोलणहार हो। राम जी महाराज आप ही तो बोलण वाला हो। क्या जाणेगा कोय। रेखता। संत सुखराम जी अब सो बोलिया, करत प्रणाम लुलप लाय पाय लागा। संत सुखराम जी अब सो बोलिया, करत प्रणाम लुल पाय लागा। किनक डंडोत 50 गुरुदेव कूं। कित्ती किंडोक डंडोत, 50 डंडोत मैं नाक रगड़ परो, अरे आपरा सरणा रा मायने मैं कनक डंडोत कर रियो हूँ। हैं? कित्ता नैना बणिया राम जी महाराज। किनक डंडोत 50 गुरुदेव कूं, और सब संत कोई जाग जागा। आवाज कम बने, थोड़ो कम। तो वो तो सुबह इतनी अच्छी आवाज ही हो, सुबह इतनी अच्छी आवाज ही सुबह। के किनक डंडोत 50 गुरुदेव कूं, और सब संत कोई जाग जागा। संत को साध अवतार जुग सिद्ध सो, सर्व सो वंदना मान लीजो। जिता भी संत रिया, जिता भी सिद्ध पुरुष रिया, मारी वंदना आप मानजो। भगत को जस मैं दिल भर कहत हूँ, मारा दिल भर और भक्तां रो जस मैं कहणी चाहूँ। सरब सो जन माय आय रीजो, जिता भी जन रिया, वे सब जन मारा मायने आई और विराजमान रे और संतां रो बखाण मारा मुखारबिंद ऊं करीजो। के आदि अंत, आद ऊं लगाई अंत तक, आदि अंत असंख्य जुगां बीच, एक जुग नहीं, असंख्य जुगां बीच मैं साध संसार में जोय होई, जो भी रिया है। दास सुखराम के सरब चले आवजो, है, मारा कने आप सब आईजो, मारे विराजमान रहीजो मारा मायने। दोष मत दीजियो मोय कोई, मने दोष मत दीजो, कोई रो कम अगर जस रह गयो तो वो दोष मन मत दीजो राम जी महाराज। के मुझ प्रणाम डंडोत सब मानजो, संत सुखदेव गोविंद साईं। वंश की लाज हर आपको विरद है। अरे वंश की लाज, वो संतां रो वंश है, संत बिना आगे वंश बधे कोनी है। संत हरि रा लाडला, संत हरि का पूत, संतन होता संत दास तो राम रेवता अबूत। वे तो निपूतिया रहता नी। तो ई वास्ते आपरो हीज वंश है ओ राम जी महाराज, के वंश की लाज हर आपको बिड़द है, मद की चाल मत देख माई। मैं तो मतिहीन हूँ, म्हारी बुद्धि री तरफ आप मत दीजो ध्यान। आद अनाद को मूल ले बोलजो। अरे मूल तत्व है, जो असली तत्व है, असली चीज है, उण मूल चीज ने मने बताईजो आप। म्हारा घट रे मायने बैठ और म्हारा कनूं बखाण करीजो। के आद अनाद को मूल ले बोलजो, अर्ज गुरुदेव सो मान लीजो। दास सुखराम के भगत को जस है, भेद विचार सो श्रभ दीजो। भेद विचार सो, कांई कह रिया महाराज, भेद विचार सो श्रभ दीजो। सब भेद विचार करने मने वो भेद दीजो आप। के ज्ञान किरपाल गुरुदेवा दयाल हो, आप तो ज्ञान रा किरपाल हो, देवण आळा हो और दयाल हो। मोक्ष परमोक्ष का आप दाता, मोक्ष में भेजण आळा ही आप हो और परम मोक्ष में भेजण आळा भी आप हो। मोक्ष केवे है कर्ता पद ने और परम मोक्ष केवे आनंद पद ने। उणां देवाळा ई आप ही हो राम जी महाराज। 10 प्रकार की भगत संसार में, नव तो नवधा भक्ति और 10 तरह री भक्ति कुल है। तो जो ये जन की किन सोई कहो गाथा। अरे नवधा भक्ति री और जिते भी 10 तरह री भक्ति करी है संसार मायने, वे सब कहो गाथा, वेणी गाथा मने बताईजो आप। दोहा, सुखराम कहे सब सामळो, चित मन सुरत लगाए। अबे आपां ने कह रिया महाराज, थां सभी चित्त लगाए ने, चेतो लगाए ने, यूं नी के चित चालवे हियो हड़ौती जाय, थारो चित्त कठे जा रियो है, बैठा अठे हो, आ मत करजो, थे ध्यान देने सुणजो। के सुखराम कहे सब सामळो, चित मन सुरत लगाय, भगत माळ जस सुणत रे। अगर भगत माळ रो जस थे सुण लेवोला, अंग अंश सब जाय, थारा मायने खराब अंग है, वे खराब अंगां रो नाश रे जाला। अगर थां चेतो लगाए ने सुणोला, सुणने मात्र ऊं थारा अंग खराब है, वे अच्छा रे जाला। के भरम करम अज्ञानता, और थारा मायने कई तरह रा भरम घुस्योड़ा है, अज्ञानता घुस्योड़ी है। अगर इण चीज ने थे सुण लोला, कान लगाई ने, चेतो लगाई ने, भरम करम अज्ञानता होय तिमर को नाश, तो अज्ञान रूपी तिमर थारे उणरो नाश रे जाला, थारे ज्ञान रो उदय रे जाला। भगत अंश घट उपजे, इने सुणना सूं जो भक्ति रो अंश है, जो सतसबद है, कुदरत कला है, राम जी महाराज री भक्ति है, वो अंश थारा मायने पड़ जाला। अगर थे सुणोला, सुणोला जणे भजन जरूर करोला, और भजन करता ही राम जी री सत्ता आई ने विराजमान रही जाई। तो भगत अंश घट उपजे, मिले आद घर माय, जिणसूं थां भी उण आद घर रे मायने, राम जी घर रे मायने थे पहुंच जाओला। ई वास्ते महाराज फरमावे है रेखता रा मायने, बोलिया संत सुखराम जी आद ले, आद ले, आदि अनादि, आद ले ब्रह्म की ओट सूं संत वरणे। किणी ओट सूं? ब्रह्म री ओट सूं संतां रो वर्णन करूं हूं। किणी ओट सूं? माया री ओट सूं नहीं, मैं ब्रह्म री ओट सूं है, वे संतां रो समारो वखाण करने थाने कहूं हूं। धिन करतार सो केवली ब्रह्म है। अरे ब्रह्म तो है, जीव ब्रह्म भी ब्रह्म है, शिव ब्रह्म भी ब्रह्म है, चिदानंद भी ब्रह्म है, पार ब्रह्म भी ब्रह्म है, पण मैं किणी बात कह रियो हूँ? केवली ब्रह्म है। किणी बात कह रियो हूँ? अरे केवली ब्रह्म री बात मैं थाने बता रियो हूँ। जठे जाणा सूं जन्म मरण सूं रहित रही जावे है, मैं थाने विणी बात कह रियो हूँ। तो धिन करतार सो केवली ब्रह्म है। हे करतार, हे राम जी महाराज, आपने धिन है, धिन है। देहधर सकल सो रेत शरणे। अरे जिता भी देहधारी है, वे देहधारी आपरी शरण में है। चाहे ब्रह्मा, विष्णु, महादेव आदि भवानी शक्ति और ब्रह्म यानी जिता भी अवतार आवे है, वे भी आपरी शरण में है, वे भी आपरी शरण में है राम जी महाराज। के पांच पर तीन तत्व आद गुण ऊपना, पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, वे सृष्टिकर्ता परमात्मा बणियोड़ा है। कठूं उत्पत्ति है? अहंकार सूं ऊपने पांच तत्व प्रमाण। अरे पांच तत्वां री उत्पत्ति अहंकार पारब्रह्म परमात्मा कर्ता पदूं है। और पांच तत्वों कई उत्पन्न री है? 25 प्रकृति। और 25 प्रकृति तीन गुण बणिया है और तीन गुणां रा तीन ही है देवता बणिया है, ब्रह्मा विष्णु महादेव। तो ई वास्ते महाराज फरमावे है। राम राम सा, राम राम सा। राम राम सा, बिराज। राम राम सा। मंजूबाई रे इत्ता तीन शिष्य ही जो। गोमती रे मांयने तीन शिष्य चार बुझो आया है, उठे घणा बर रिया। तो महाराज कई केवे, पांच पर तीन तत आद गुण ऊपना। अरे पांच तत्वों 25 प्रकृति बणी, 25 प्रकृति किने केवे? अष्टांगी ने केवे, आदि भवानी शक्ति ने केवे, जिने दुर्गा भी केवे, जिनूं है ब्रह्मा विष्णु महेश री उत्पत्ति रियोड़ी और पूरी सृष्टि री उत्पत्ति भी वेणो रियोड़ी, प्रकृति हूँ आपां भी उत्पन्न रियोड़ा। तो कई समझावे महाराज, पांच पर तीन तत आद गुण ऊपना, मांड विस्तार हरि खूब मांडी। पूरी पृथ्वी, पूरी सृष्टि ने आप बनाई हो। रूप अनरूप आकार बिन देव तू। अरे तू परमात्मा है कैसो? विनो बखान कर रिया है कि रूप अनरूप, थारो कोई रूप नहीं है, अनरूप है तू। हे राम जी महाराज, तू तो अनरूप है। कई है, कैसो रूप है? सबद प्रगट रेवे, कुदरत कला अंदर में प्रगट रेवे, रूप है कई उनो? हैं? तो महाराज कह रिया है, रूप अनरूप आकार बिन देव तू, थारो आकार भी नहीं है, फिर भी मोटो देवता है तू। छिनक के माय पल जाल छाई, जा छाई, दास सुखराम के तीन त्रिलोक में, तोई सिर और नहीं देव क्वाही। इन त्रिलोकी रे माथे, त्रिलोकी रे मायने आप रे माथे कोई सिर माथे कोई देवता नहीं है दूजो। ई वास्ते हे परमात्मा, जो है जको आप ही हो। के धरण ब्रह्मांड आकाश में ध्यान है, धरण ब्रह्मांड आकाश में ध्यान है, सकल नक्षक में श्याम होही। सभी जगह एक हुई री नोक टिके जित्ती भी उन ब्रह्म परमात्मा हूँ अलग नहीं है, अलग नहीं है। कि केवली ब्रह्म आरब करतार तू। अरे तू तो केवली ब्रह्म है, आरब है, राम जी महाराज है, सबारो करता है। केवली ब्रह्म आरब करतार तू, हंस परमहंस में अलख होही। अरे हंस रे मायने भी और परमहंस रे मायने भी आप हो, और हो कैसा? अलख, जो संसार उन्हें लख नहीं सके, उन अलख रीति में आप विराजमान हो सबारा मायने। के राम ही राम रहीम रमत ही तू धिन है। तू सबारा मायने रमणालो है, प्राणी मात्र मायने रमणालो है। आपको पार कोई नाय लेवे, आपरो कोई पार लेणी चावे तो उन पार आपरो ले नी सके। थाग लेणी चावे तो थाग ले नी सके उनो। जणी तो केवे अगाध सता, जिनो कोई नाप नी, जिनो कोई तोल नी, जो कोई सीमा में बंध नी सके है, वा आपरी सीमा। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अरे तारणो होई जा अंग में प्रगट है। अरे जिन प्राणी रे माथे आप दया कर दो, मेहर कर दो, उन घट रे मायने सता रूप आईने विराजमान रे जाओ आप। सशब्द रूपी वा सता आईने विराजमान रे जावे। के तारणो होई जा अंग में प्रगटे, मारणो होई जा माय उठे। अरे किने मारणो रेवे, उना मायने भी आप उत्पन्न रे जावो, हैं? हथेली रा छाला रा मायने, हथेली रे मायने प्रगट रे गया, हैं? और उठे राक्षसा ने मारियो और अपना जना री रक्षा करी। देखो राम जी महाराज, हैं? तो कई समझावे महाराज, तारणो होई जा अंग में प्रगटे, मारणो होय माय उठे। दास सुखराम कहे धिन करतार तू। हे राम जी महाराज, आपने धिन है, धिन है। तू राम बेमुख कहूँ नाय छूटे। आप हूँ कोई बेमुख रेगो, वो त्रिलोकी रे मायने कोई उन्हें बचावण वालो नी है, हैं? वो बेमुख है, जो आप हूँ बेमुख है, जिन्हें कोई बचा नी सके त्रिलोकी रे मायने। ब्रह्म सूं सुन को मुन है, मुन सूं बाह्य प्रकाश होही, प्रगति मुन में बिरज तत जाणिए। ये पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, इनी उत्पत्ति बताई है। यानी उत्पत्ति बताई कीकर आवे, कांई नी रेवे, कांई रेवे। उपनो पृथ्वी मूल वा होय लोही, प्रगति शून्य में बिरज तत जाणिए। सगत ओंकार जां जन्म धार्यो। सगत ओंकार कर्ता पद, ओंकार जां जन्म जाणो। महाशून आद नारायण लिछमी। महाशून आद अनाद नारायण लिछमी, तीन सो देव को स्वरूप ठाणो। ए पूरी सृष्टि रे मायने ए तीन ही देवता है, वो स्वरूप किणरो है? तीन गुणां रो स्वरूप है। तो महाराज कांई समझावे है, अंश स्वरूप उपजा सो उपनो, अंश रूप अंदर मायने सबां रा मायने विराजमान हो। किणा रूप हो? अंश रूप, अंश रूप। जोत मुनि आण प्रकाश किया, दास सुखराम के सगत के तजु मांड शिव को भेव दिया। इणी तरह शिवजी, शक्ति आदि भवानी ने और आप जो ज्ञान दियो हो, वो आप ही तो देवण आळा हो, दूजा देवण आळा है कुण? के ब्रह्मा विष्णु ज्यों शिव सो प्रगटिया, तीन त्रिलोक रचाय दिया। ए आपरी इच्छा है, तीन यानी पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, माया, ब्रह्म, जितनी भी पसारो है, आप ही है। सत्ता किणी है? आपरी सत्ता, आपने ही माने सब। के देव मानव पशु पंखी मनास्पति, 400 खाण में सरब किया। सभी बणावण आळा आप हो। किया तीन गुण मांड सो जीव ले बेचिया। तीन गुणां रे मायने देव सब लोक को बंध बांध्यो। देवता रो लोक नेरो बणाई दियो, मृत्यु लोक नेरो बणाई दियो और आपके लोकां री रचना कर दी। के इंड कटाक्ष चौदिस सो फैलियो। इंड कटाक्ष, अंडा। ब्रह्मा जी री उत्पत्ति, विष्णु भगवान री उत्पत्ति कठों री वी? इंडों री वी। इंड कटाक्ष चौदिस सो फैलियो, करोड़ 50 लग मेर सांधियो। 50 करोड़ पृथ्वी, 50 करोड़ पृथ्वी सांधियो। लिछमी गवरजा शेष सावित्री, सगत परणाम संजोग किया। एनो सबां रो आपस रे मायने संजोग करियो। दास सुखराम के रीस वा उपना, उलट ब्रह्मा को ज्ञान दिया। ऐसा ऐसा ऋषि रिया जको ब्रह्मा जी महाराज ने भी विज्ञान दियो। 400 वेद ब्रह्मा जी बोलिया, मेर मरजाद सब बांध दीवी। ये चार ही वेद, चारों वेदां री रचना कुण करी है? जगत पिता ब्रह्मा जी करी। और जितनी भी मर्यादा तीन लोक रे मायने है, वा मर्यादा बांधी। शुभ अशुभ उपाय संसार में, और शुभ भी आप उपायो और अशुभ भी आप ही उत्पन्न करने वाला हो। शुभ अशुभ उपाय संसार में, जुग की जुग जिण माय कीवी। जुग जुग रे मायने। हाँ। भावना माय सब नाव ले आविया। जितना भी अक्षर बोलना में आवे, लिखना में आवे, संसार माते, संसार आधार माते लिया जावा हां, वे कितना है? 52 अक्षर। मंजू बाई जी, कितना अक्षर है? नींद मत लेवो। थाक तो गया रे हो, नींद मत लेवो। थानेदार साहब रे घरूं ध्यान घरे लगाईजो, अठे नहीं, आपे सुणो अठे। के भावना माय सब नाव ले आविया। अरे जितना भी अक्षर है, वे 52 अक्षर मायने है, सब बोलिया जावे। आविया 10 सो मात में भाष सारी, 10 मात्रावां। राग 36 में कंठ की मोड़ है, छह राग और 36 रागणी। तत् को भेव सुण भेद लारी, और उण ब्रह्म रो भेद भी आप दियो। के जुग का जुग अवतार सो वरणिया, अरे जुगान जुग रे मायने अवतारां रो वर्णन करियो। दे तुक ज्यों डाण वा भाष दिया, अरे देवता और डाणू राक्षस। दास सुखराम के धिन ब्रह्मा, धिन ब्रह्म तू, अठे ब्रह्मा लिखेड़ो है, गलत लिख दियो नी। धिन ब्रह्म तू धर्म हर कर्म का धाम किया। धर्म और दोनों रो ही धाम बनायो आप। 6000 पुत्र नारद के ऊपना, वर्ष का नाम ये रख सारा। 2000 विष्णु, अठे विष्णु लिख्योड़ो, विष्णु रेणो। 2000 विष्णु भगवान को सौंपिया। 60 पुत्र यानी 20-20 तीनों ने सौंप दिया। तो 20 ही ईश के चरण प्यारा, दूज की शरण सो 20 रेविया, ऋषियों देवता बेंच लिया। देव तिण देव का ऋषियां प्रगटे, जगत में भगत सो होय जोरे। दास सुखराम के ज्ञान कर देखजो, दास सुखराम के ज्ञान कर देखजो, अमल की बात को कौन मोड़े। उन परमात्मा री बात ने कौन मोड़ सके? विष्णु की बीसिया विष्णु जन उपजे, दूज की बीसिया विपर जोरे। जिण टेम रा भगवान विष्णु री वीसी चले है, जणे विष्णु रा जन उत्पन्न रेवे, और ब्रह्मा जी री वीसी चले, उण टेम रा ब्राह्मणां रो प्रादुर्भाव अच्छो रेवे। शिव की जाण संन्यास में पोखले, और शिव जी री टेम रे मायने संन्यासी ज्यादा रेवे। ब्रह्म की भगत को नाय मोरे, फिर भी ये तीनों ही उण ब्रह्म री भक्ति ने मोड़ नी सके, मोड़ नी सके। फेर सुण देवता गूंजयो बांधियो, ए ब्रह्मा विष्णु महादेव, 33 कोटि देवता मिल परा और एकोकार करने, गूंज केवे गोष्ठी करी के फेर सुण देवता गूंजयो बांधियो, भगत प्रणाम सो जीव लेणा। जाबते काज जुग दर्शनी मेलिया, छह दर्शनियां ने भेजिया। इण जीवां ने त्रिलोकी रे मायने ज्ञान दे और उण पद री प्राप्ति नी कर सके, ई वास्ते ऐसी। हाँ। यूं उतक जाव सो इत केणा, ब्रह्म की भगत का आ तीन मत बायरी, तीन मत बायरी। आ ब्रह्म री भक्ति तो तीनों अलग है, ब्रह्मा विष्णु महेश इन तीनों अलग है। बायरी रो मतलब अलग है। बायरी ताई पच सुण है देव धारे, दास सुखराम के शरण बिन जीव रे, ताई को सोज कर काल मारे। महाराज कह रिया है, एनी कितनी भी भक्ति कर लो, ब्रह्मा विष्णु महादेव आदि भवानी शक्ति री, तो महाराज कई कह रिया है, करत दास सुखराम के शरण बिना जीव रे, उण राम जी महाराज री शरण बिना, उण ब्रह्म री शरण धारण करिया बिना, दास सुखराम के शरण बिन जीव रे, ताई को सोज कर काल मारे। उणने सोज परो, उणने काल मार दे, उणरो जन्म मरण मिटे कोनी। कितनी भी ब्रह्मा विष्णु और आदि भवानी शक्ति री आराधना कर लो, जब तक ब्रह्म री भक्ति नहीं करे, अपना स्वरूप री भक्ति नहीं करे, जब तक जन्म मरण मिटे कोनी। करत पैदास दूज जीव अस्थूल सो, वो अस्थूल बणायो कुण है? ब्रह्मा जी बणायो। करत पैदास दूज, दूज केवे ब्रह्मा जी ने, ब्राह्मण ने। दूज जीव अस्थूल सो, विष्णु भगवान पर पोख देवे। और बणावे तो है ब्रह्मा जी, और उणी प्रतिपालना कुण करे? प्रतिपालना करे विष्णु भगवान। और समय आवे उण टेम रा संहार करे है शंकर भगवान। के ब्रह्म का जाल सो सगत के हाथ है। अरे वो जित्तो भी ब्रह्मा में नेकणो है, वो रूप किणो है? शक्ति को है। आ ब्रह्मा में डालण आली है, माया है, माया जो ब्रह्म में डाले वा। के ब्रह्म का जाल सो सगत के हाथ है, मार सिंगार ज्यों शंभु लेवे, राक्षसी अंश संसार में उपजे। इणी तरह राक्षसी प्रवृत्ति रा जीव संसार मायने उत्पन्न रेवे। भगत में आण जब भीड़ पड़े, जिण टेम रा भगत रे मायने भीड़ पड़ जावे, उण टेम रा मायने अवतार भी धारण आवे। अवतार दो तरह रा आवे, एक तो निमित्त अवतार आवे, ओ की नित्य अवतार आवे। के भगत में आण जब भीड़ पड़े, आप करतार अवतर तब धार के। इष्ट को घेर, अठे इष्ट लिख दियो, रेणो चाहिए दुष्ट, दुष्टां ने घेर ने मारे, पण अठे कई लिख्यो है, इष्ट लिख दियो, जणे तो घणो फर्क पड़ जाए नी भाई। के दुष्ट को घेर शिष सिर घाव मारे, राक्षसी होई जड़ जीव इण बात सूं, संत सराय दे आड़ कोई। तो महाराज कांई कह रिया है, अरे राक्षस रेवे कीकर है? संतां रे कोई अच्छो काम करे, संत भक्ति रो भेद देवे और उण मायने आडी लगावे, आडी लगावे तो दूसरी जूण रे मायने वो राक्षस बणे। कुण बणे भाई? वो राक्षस बणे। देखो महाराज कांई लिखियो जोरदार। के संत सराय दे आड़ कोई, दास सुखराम के विष्णु क्यों पोल जां डाण, वां सरब उण जाग होई। ए देवता और राक्षस ए आपस रे मायने भाई भाई है। एणा पिता एक है, एणी माता दो है, दिति और अदिति। एणी माता दो है और पिता एक। के करोड़ 33 सुण देवता जात है, 33 कोटि देवता, करोड़ मतलब 33 कोटि देवता। जां तांय मध इंद्र अधिकार होई, सबां रो राजा कुण है? इंद्र है। के शेष 88 सुत ब्रह्मा के उपना, 88,000 ऋषियां री भक्ति ब्रह्मा जी री उत्पत्ति है। तांय सूं मांड विस्तार लोई, सिनकादिक सुण विष्णु का चार रे। ए सनक सनकादिक जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र है, सिनकादिक सुण विष्णु का चार रे, शिव का तीन गण मान लीजो। शिव जी रा तीन गण है। सरणा ब्रह्म आ सकल में रम रया, सकल, अरे यार गलतियां घणी है इमें तो, बहुत गलतियां हैं। सरणा ब्रह्म आ सकल में रम रया, सकल ब्रह्म में रम रया, सकल सृष्टि में रम रया है। सरणा ब्रह्म आ सकल में रम रया, भज करतार को काज कीजो। वो ब्रह्म, वे राम जी महाराज सब जगह विद्यमान है, पण आप राम जी री भक्ति कर और थारो कारज करजो। कारज कोई दूजा नहीं करेला। थां देखो, मैं कोई री शरण धारण कर लूं, मारा गुरु महाराज री शरण धारण कर लूं, मारो कारज जाई नहीं रहेला। वे तो भक्ति रो भेद दे सके है, पण भक्ति तो थाने स्वयं ने करनी पड़ेला। तो कांई समझावे, भज करतार, उण राम जी महाराज री भक्ति करजो, काज कीजो, थारो काज करनो है तो उण राम जी री भक्ति करजो। तो सरब सो देव आदीन उण देव के, अरे मैं तो वे देवता बताऊं थाने, अरे 33 कोटि देवता, ब्रह्मा विष्णु महादेव आदि भवानी शक्ति और सभी अवतार, वे भी उण परमात्मा रे अधीन है, वे भी उण परमात्मा रे अधीन है। सरब सो देव आदीन उण देव के, भीड़ चाले अवतार आवे। अरे भीड़ पड़े जणे अवतार धारण करने आवे। भीड़ पड़े, राक्षस पैदा रेवे, उण टेम रा मायने तो कर्ता पदूं अवतार धारण करने आवे, निमित्त अवतार हूं आवे, और जिण काम रे वास्ते आवे, वो काम कर और वापिस समाई जावे। और नित्य अवतार आवे संतां रो, जिण टेम रा मायने नाना तरह रा धर्म संप्रदाय पाखंड फैल जावे, उण टेम रा हंसवृत्ति रा प्राणी रेवे, वे उण परमात्मा ने अरज करे, जम जालम की तास सूं हंसा करे पुकार, सुखिया सायब आविया ले जन को अवतार। वे जनां रा रूप आय, निमित्त रूप आय, नित्य रूप आवे। तो वे है मोक्ष रो गेलो बंद रेवे, उणे मोक्ष रा गेला ने वापिस चालू करे वे। के दास सुखराम शारदा नारदा, ऋष जोगेर सरब सरब गावे। अरे जिणी शारदा नारदा ऋषि मुनि सभी है, उणे गा रिया है, राम जी महाराज ने गा रिया है। श्लोक है। अबे महाराज कांई केवे है, कलयुग मध रिख सुखरामा, बोले वाणी छत सत धामा। इण कलयुग रे मायने महाराज कह रिया, मैं सतधाम में पहुंच परो, मैं अमर लोक में पहुंच और मैं बात थाने बता रियो हूँ। कठे पहुंचने मैं अनुभव कर, उण देश रे मायने मिल और मैं बात कह रियो हूँ थाने। कलयुग मध रिख सुखरामा, बोले वाणी चढ़ सत धामा। सत धाम जिणरो नाश नहीं रेवे है, वठे धाम में पहुंच और मैं थाने कह रियो हूँ। भगत सी माळ पोऊं ऐसे, अरे मैं भगतां री माळ पोऊं। एक एक फूल रेवे, उणे फूल ने माळा नी केवे, और एक हूं अनेक फूल अंदर में गूंथ देवां, जणे आपां कांई केवां उणे? माला केवां। इणी तरह महाराज के रिया है, मैं अनेक संतां रो बखाण करने माला के रियो हूँ थाने। भगतसी माल पाऊं ऐसे, जुग जुग संत हुआ सिद्ध तैसे। अरे जुग जुग रे मायने ओ महाराज पड़ गयो थारो। संत हुआ सिद्ध तैसे, जुग चार आद तिर जुग मध्य, राजास ब्रह्मा तप ध्यान संधे। हाँ, राजास ब्रह्मा तप ध्यान संधे, एक हीज समय, एक समय री बात केऊं मैं थाने, पुतंग रागो, हरे वेद चारों शंखासुर भागो। ब्रह्मा जी रा चार वेद ले और शंखासुर राक्षस ऐसो जबरदस्त पैदा रियो, जो ब्रह्मा जी रा चार वेदां ने ले और वो भाग्यो। तबे राम सामा धर मच्छ रूपा। जब केणो अवतार धारण करियो, वो कई करियो, वो राक्षस जाय परो और समुद्र में घुस गयो। समुद्र में घुस गयो, मछली रो अवतार धारण करियो, तो वो कई एक कादा में घुस गयो। अब कादा में मछली जावे कोनी, उण टेम रा मायने कच्छप रो अवतार धारण करियो और कच्छप अवतार धारण कर जितो भी कादो हो उण कादा ने खायो वे, खाय परन उण राक्षस ने पकड़ियो। तबे राम सामा धर मच्छ रूपा। मारे कई जच गया आज। महाराज के हमेशा आए ये बोलो, आज की दूजो बोलो, जण मैं कियो भाई दूजो ले ले वहाँ। महाराज के वे हमेशा यही बोलो था, तो हमेशा यही बोलो। मैं कियो भाई दूजो ले ले। तबे राम सामा धर मच्छ रूपा, धसे समंद माही जोए सब नीरा। सब नीर ने जोयो पण वो राक्षस मिलियो कोनी। फिरियो घणो समुद्र माही, पायो दुष्ट शंखासुर नाई। तो भी वो मिलियो कोनी। रेखता तबे कच्छ रूप धारियो। जणे कई धारण करियो? कच्छप रो रूप धारण करियो। तबे कच्छ रूप धारियो राम सोही, गीली गार सोही, लियो जख झोही। और उणने पकड़ियो उणने के कृपाण श्याम शंखो मरोड़ लिया, और उणने मरोड़ियो, मारियो उणने। वेद चारी दांतां ने तोड़ियो, चारों वेदां ने ले और उणने लड़िया है, कई बरस तक, कई जुग पर तक लड़िया और इण पृथ्वी ने डुबावण लाग्यो, पृथ्वी ने अधर राखी। देखो राम जी महाराज दांतां रे माथे राखी, ऐसो अवतार धारण करियो। वेद चारी दांतां ले तोड़ियो, दिया दूज सेती, अर वे चारी वेद लाए और वापिस ब्रह्मा जी महाराज ने सौंपिया। वेद चारी गए मच्छ कच्छ सबे काज सारी। अबे मच्छ रो अवतार भी गयो परो और कच्छ रो अवतार भी गयो परो। अबे अवतार सुणो एक डाणो, वाराह नरसिंह सुणो बखाणो। उण टेम रा मायने वाराह अवतार धारण करियो और वाराह अवतार बाद रे मायने नरसिंह अवतार धारण करियो। हाँ, जुगो बखाणू महाराज के मैं वे भी थाने बखाण कर और मैं थाने बताऊं। हिरणाक डाणू दूजो वर जाणी, हिरणाकुश है, दूजो वर ले लेता। ए ब्रह्मा जी री भक्ति कर और वेणा कनो वरदान ले लेता। तो अबे कई करियो, ऐसो वो राक्षस पैदा रह गयो, फटे उर जोसा तबे भुज आणी। अबे ऐसो बलवान राक्षस ब्रह्मा जी री भक्ति कर, ऐसो बलवान। अब वो कहे के ब्रह्मा विष्णु महेश ने केवे के मारी बावां फाट री है, मारा हूँ लड़ो, मारी बावां फाट री है, मारा हूँ लड़ो। फटे उर जोशी तबे भुज आणी, मुझे आप ऐसो बतावो सहाई, लड़े बांय जोड़ी करूं जुद्ध जाई। जण कियो भाई, थारा हूँ तो मैं है लड़ नी सकां, माणा मायने वो पाण कोनी। राम राम सा, राम राम। जको थारा हूँ मैं लड़ सकां, मारा मायने वो पाण नहीं है। जण कियो मने बताओ थां, बताओ, अगर थे मारा हूँ नी लड़ सको, ब्रह्मा विष्णु महेश ने केवे, अगर थां मारा हूँ नी लड़ सको तो मने बताओ कुण लड़ सके मारा हूँ। तबे दूज बोले नहीं कोई ऐसो, करे हाथ जोड़े लड़े तोय जैसो। ब्रह्मा जी कियो कि थारा जैसो तो कोई है ही कोनी, जको थारे बांहों बांह घाल परो थारे हूँ लड़ाई कर सके। हिरणाख कहे जुग रहूं कौन घाटे, जण कियो मैं अठे रहूं कीकर, म्हारे तो लड़ण आलो चाहिए, म्हारे तो लड़ण आलो चाहिए, मैं कीकर रहूं। मेरी उर बहियां नित बहुत फाटे, तबे दूजे धूजे कहा अब कीजे। जणे ब्रह्मा जी धूजिया कि अब इण राक्षस रो करणो कांई चाहिए। डाणू बहुत जोरे किम बस लीजे, अब इने बस में करां तो करां कीकर। विष्णु शिव पास गए, जणे विष्णु भगवान कने और शिव जी कने ब्रह्मा जी गया, तीनों देवता भेळा रिया। दुज धाई ऊपनो डाणू करो जुद्ध जाई। अब वे ने कह रिया शिव जी ने और विष्णु भगवान ने कह रिया कि उणां हूँ जाय ने जुद्ध करो थां, जुद्ध करो उणां हूँ। तबे शिव बोले नहीं पाण मोही। शिव जी कहे म्हारा मांय लड़ण री ताकत, उणां हूँ लड़ण री ताकत म्हारा मांय को। कहो विष्णु सेती करे जुद्ध सोई। विष्णु भगवान, शिव जी कह रिया है कि जाय ने विष्णु भगवान ने केवो, वो लड़ी, वे लड़ी। तिहुं देव एके करी गुष्ट आई, तीनों ही देवता एक गुष्ट करी, फिर भी वो है जको वेने धारे कोनी। डाणू बहुत जोरे संभे न भाई। हुओ दूज बोले सुनो हिरणाका। जणे ब्रह्मा जी बोलिया कि हिरणाक्ष तू म्हारी बात ने सुणे, तोसे जुद्ध करणे हारो ब्रह्म बांका। मैं तो थारा हूँ नहीं लड़ सकां, और थारा हूँ लड़ण आलो तो वो ब्रह्म बांको है, वो ब्रह्म शक्तिशाली है। के कहे हिरण को बतावो स मोही। अब वो कांई कह रियो कि मने बताओ वो कठे है। ठामा किस देश जागा रहे ब्रह्म सोई, किण देश में रेवे, कठे रेवे। कहे दूज भेवा नहीं ठोड़ ठामा। देखो ब्रह्मा जी भी बात कह रिया, असली बात कह रिया, कोई ठो नहीं, हर जगह वे तो। ठामा मुझ तुझ माही रमे श्याम रामा। अरे वे थारा मायने भी है और म्हारा मायने भी है, म्हारा मायने भी है और थारा मायने भी है। किसे बेत पाऊं, जण कियो म्हारा मायने है, थारा मायने है तो मैं पाऊं कीकर। किसे बेत पाऊं लड़े केम सोई, कहे हिरणाक बतावो स मोही। कहे दूज भेवा सुणो जग आणी, हे राक्षस म्हारी बात ने तू सुण। आराध्या आवे, के तो आराधना करणा सूं आवे है, के विरोध करणा हूँ आवे है। जण कियो मैं आराधना करूं, जण आराधना करूं तो पांच जो भो में मिली, पांच भो में मिली, और विरोध करूं तो तीजा भो में मिल जाई। जण कियो मैं आराधना क्यों करूं, मैं तो विरोध करूं, मने जल्दी कीकर मिले, तो विरोध करूं मैं तो। आराध्या आवे विरोध्या जाणी, हिरणाक तब मन आ उर ठाणी। कर धर, जण कियो है कठे, सब जगह है? के हाँ सब जगह। आ पृथ्वी, के पृथ्वी रे मायने भी रामदेव महाराज है, के पृथ्वी माथे जीव रे जको वेणी संतान है, के मैं इणी संतान ने मार दूं, मैं विरोध करूं, एड़ो करूं कि विनी जित्ती बणायोड़ी सृष्टि है, उण सृष्टि ने खत्म कर दूं, पछे तो म्हारो आई ने मिली नी। हैं? के हिरणाक तब मन आ उर धारी, कर धर ऊंधी मारूं रेत सारी, उणी रेत ने मार दूं मैं, हैं? ऊंधी धर, ऊंधी मार दूं सारी। आकाश मारे धरण हिलाई, पग पटक्यो जोर हूँ, पग पटक्यो ने धरती हिली हूँ। तो राक्षस हो जोरदार। हाँ, आकाश मारे धरण हलाई, तबे अंग काया पसीनो से आई। उण टेम रा देखो रामजी महाराज री किरपा, पसीनो आयो, पसीनो आयो, धरती ने ऊंधी मारण लाग्यो, पग दियो जोरदार, धरती धूजण ढूकी। उण टेम रा पसीनो आयो और लीलाड़ी माथे हाथ फेरियो, लीलाड़ी रे माथे हाथ फेरते ही उणने छालो, छालो रियो, केड़ो छालो रियो, जवार रो बीज जैसो छालो दिख्यो। पसीनो से आई, फेरत हाथ भृगुटी ससीसा, तबे ज्वार जैसा कर बीच दीसा। ज्वार जैसो करके वे हाथां रा मायने ऐसो दीस्यो। कर बीच निरखे क्या ए होई, अरे म्हारे ओ कांई आयो, म्हारे इतनी दूर तो होई कोनी हो, और ओ कांई रह्यो भाई। सी ए होई अठा पेली एवो देख्यो न कोई। बंधे इंड ऐसे घड़े मूण सो क्वावे। अरे वो तो इंडा जैसो रियो, इंडा जैसो रेने मूण जैसो रियो। मूण ने देखी, मूण देखी? इतीक ईज मोटी। हाँ, उठीने थळी में रेवे मूणा, हाची मोटी मोटी। पाणी मावे कासो में। इतनी मोटी रेगी, अब वो हाथ में वो हम्बे कोनी वा मूण। के बधे इंड ऐसे घड़े मूण कुहावे, अब जख हाथ संभे नहीं आवे। संभे आवे कोनी, संभे मावे, संभावे कोनी। के तबे आडाणो कर हाथ डारियो, जण झटको दियो यूं। झटको दियो, इंड माई भगवान अवतार धारियो। उण टेम रा भगवान उण इंडा रा मायनो, उण मूण रा मायनो अवतार धारण करने आया। मुख माई त्रिलोक सब जुग लिया। वो तो त्रिलोकी ने हलाई दीनी। मुख रा मायने पूरी त्रिलोकी में भगवान है जको ई सृष्टि ने बचावणी कीकर, जीवां ने बचावणा कीकर, जणे इणा मायने माथे लिया। 12 हिरणाकुश इम जुद्ध किया, इणी तरह 12 अवतार आई और वा हिरणाक ऊं जुद्ध करियो। किया जुटे सहस बरस कियो जुद्ध भारी। सहस किने केवे? 1000 बरस तक उण राक्षस सूं लड़िया है। पृथ्वी ने अधर राख और राक्षस सूं 1000 बरस तक लड़िया है। जुटे सहस बरस कियो जुद्ध भारी, मारे हिरण का किया टूक फारी। इणी तरह उण राक्षस रो खात्मो करियो। पृथ्वी प्रतिपाल इसा राम राया। ई वास्ते सुखराम जी महाराज आपां ने कह रिया है कि ऐसा राम जी महाराज है, ऐसा दयालु है राम जी महाराज। पृथ्वी प्रतिपाल, पूरी पृथ्वी रा प्रतिपालना करने वाला है। इसा राम राया, जीवां काज दौड़े रूप आया। जीवां रा वास्ते दौड़ और रूप धारण करने आया। वेणो अरूप हा और रूप धारण करने आया। के सुणो संत सारा, अबे सबे मांडयाणी, हरि ब्रह्म साचा जपो सेंग प्राणी। ही वास्ते हे प्राणिया, थां किणो जप करो? उण ब्रह्म रो जप करो, राम जी महाराज री भक्ति थे करो। किने कह रिया है? आपां आंख्यां बंद करने बैठा जिने कह रिया है कईं? हैं? यूं मत करो भाई। तो ई वास्ते ब्रह्म साचा जपो सेंग प्राणी, उण ब्रह्म री जाप करो, उणो भजन करो। के सबे माय देवा भरपूर होही। अरे किणा मायने राम जी महाराज कोनी? वे राम जी महाराज सबां रा मायने है। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई। बलिहारी वां घट की जां घट परगट होई। अरे प्रगट रूप हूं, विशेष रूप हूं थां प्रगट कर दो अंदर मायने, थारा मायने वा सत्ता है। कहे सुखरामा रटो सर्व जोई, परब्रह्म केशो करतार साईं। वेईज करतार है, वेईज राम जी महाराज है। त्रिलोक जहां तहां भरपूर माही। त्रिलोकी रे मायने वे राम जी महाराज भरपूर है। सांस उसासा हर जाप कीजो। आपां ने कह रिया है कि सांस और उसास रे साथे उण ब्रह्म रो जाप करीजो। कह सुखरामा यूं मोख लीजो। इणी तरह थाने मोक्ष पद री प्राप्ति रेला। हिरणाकुश जाय सो वो जोश किया, दूज पास जाय के वरदान लिया। वो हिरणाकुश ने, हिरणाकुश तो मर गयो, अबे रियो उणो भाई हिरणाकुश। हिरणाकुश धरती पर जोधा राम जी रो नाम छिपाई, जिण ओदर सूं पेलाद जन्मियो, नख सूं दियो मराई। अबे पेलाद जी महाराज रा पिताजी, हैं, वे प्रगट रिया और दूज के वे ब्रह्मा जी री भक्ति करी और ब्रह्मा जी कनो जायने वरदान लिया। दूज पास जाय के वरदान लिया, सेवा पूजा बहु विध कीनी। ब्रह्मा जी री सेवा करी, पूजा करी, तब दूज उठ के आशीष दीनी। जण वे ने वरदान दिया। ब्रह्मा जी महाराज हिरणाकुश ने वरदान दियो। कईं वरदान मांग्यो वो? वरदान मांग्यो तो वो राक्षस मांग्यो केड़ो, लोह काठ कंकर, ना तो मैं लोड़ा हूं मरूं, ना काठ केवे लकड़ी हूं मरूं, कंकर केवे है पत्थर हूं नी मरूं, बारे ने माही, मतलब मैं घर में भी नी मरूं और बारे भी नी मरूं, मने तो एड़ो वरदान दो। बारे न माही दिनों न राती, मैं दिन में नी मरूं और रात में नी मरूं। दिनों न राती तुझ मौत नाही। इणी तरह मारी ऐसी मौत नी रेवे, ऐसो वरदान मने दो। वर ले जण कियो तथास्तु। हवे तो ब्रह्मा जी दे दियो, ब्रह्मा जी दे दियो, पण जिण टाइम रा अवतार आयो नी, भगवान कियो एड़ो वरदान थां कदी देवोला नी। मारा संत ने बीको पड़ जावे, संतां ने संतावे, एड़ो वरदान आज पछे नी देवोला। देवता ने हिदायत दी है, नरसिंह अवतार मायने देवता ने हिदायत दी है। वर ले अडाणू अब गांव आयो, नव खंड मधे अब जुद्ध लायो। नवी खंड रे मायने, नवी खंड रे मायने उधम मचाई दियो वो तो। के चढ़ जोश जोई सब मांड घेरी, पूरी मांड रे मांथे अपनो राज जमाई दियो। लिया भूप जीती जुगे आण फेरी, सब राजा ने अपने आधीन में कर और आण दुआई फेर दी के मारो नाम लेवो, राम जी हूँ तो मैं हूँ, भगवान हूँ तो हिरणाकुश है भगवान, दूजो कोई नहीं है। इणी तरह सबां ने हिदायत दे दी। के मेरो नाम गावो सब पुरुष नारी, देऊं रीझ मोजां तुम्हें रेत मारी। थां मारी रेत हो, ई वास्ते मारो नाम लेवो, दूजा रो नाम नी लेणो। के राम कोई ताई घेर मारूं, कोई राम जी रो नाम लेवेला, ने पकड़ परोन मारूंला, घाणी में पिलाई दूंला और नाखां रा मायने चीपां सराऊंला। भरूं खाल भूसा, खाल रे मायने भूसो भराई दूंला। नखां चीप सारूं, जीत्यो जुग सारो, हुवे देव जाई, करो जुद्ध मोही, मिलो काई आही। जणे जाई ने देवता ने कियो के मारा हूँ जुद्ध करो। कयो इंद्र सुणो इस विध लोई, हरि हिरणाकुश की पाट जोई। जणे वो जिण टेम रा मायने कियो ऐसो जबरदस्त राक्षस रियो। जणे कियो मैं इणा हूँ भी बलशाली बननी चाहूँ, इणा हूँ बलशाली बननी चाहूँ। त्रिलोकी रा राजा ने तो मैं बस में कर लिया, अब मैं देवता ने बस में करूँ, और देवता ने भी वो बस में कर लिया, वो ने तो मावे ही कोनी, वो तो इतो जोश बलशाली रह गयो। जणे देवता देखियो रे अबे कांई करां, देवता देखियो अबे कांई करां। जिण टेम रा मायने वो राक्षस हो जंगल रे मायने जाई ने तपस्या रा मायने लीन रह गयो। उण टेम रा मायने हिरणाकुश री स्त्री ही, स्त्री कयाधु नाम, उणने हरण ले गया। देवता ले आया, कियो के एक राक्षस तो है और आ गर्भवती है, इने दूसरो राक्षस पैदा रे जाई तो एक तो अपणो मरे ही कोनी, दूसरो पैदा रे जाई तो कीकर करां। जण उणने लाया तो उणने मारण वास्ते, गर्भ में ही खत्म कर दो। पण उठे नारद जी महाराज की मिलिया कि इणो तो थारो उद्धार है, थारो छुटकारो रह जाए, इने मारो मती। अब इने तो कीं न कीं ज्ञान देवो। कयो इंद्र सुणो इस विध लोई, हरि हिरणाकुश की पाट जोई। कहे देव सारा सुणो इंद्र राही, रखो जोई आणी कयाधु ज लाही। तबे इंद्र बोले सुणो सब देवा, आ तो विष्णु भगता नहीं काम एवा। आ तो विष्णु री स्वयं भगत है, आ कयाधु है विष्णु री भगत है, ई वास्ते इने मारो मती। एवा रखो देव जतना, अरे देवता इने जाबतो राखो, हैं? देवो ज्ञान जाई, इने ज्ञान देवो। कटे दिन याका पावे सुख माही, इना भी दिन कट जावे और अंदर मायने बालक है वो भी सुख पावे। तबे ऋष नारद नित चाल आवे, जण नारद जी महाराज कयाधु रा गुरु बण परा और राम जी महाराज रो उपदेश दियो। आवे बहु ज्ञान भेवा भेद बतावे, तबे देव कन्या गर्भ आस होती, सुण ज्ञान धार्यो गर्भ आप जोती। अबे टेम तो रह गयो, अब आपरे सामने उमेश जी बोली और काले बोल लेवां। इने बंद कर जो तो।